ते लैओ सुनो दूए सर्ग दी पैह्ली किस्त ते बेदन धरती दी चौथी किस्त। मौन बैठा हमाला समाधि लेई, जि'यां बैठे दे लोमस तपस्या करन। पाला फर फर चबक्खा ब'रा दा जि'यां, दुख बदकिस्मतें भरन लगदे ब'रन। प्हाड़ें धारें चबक्खी सफेदी होई, सारी धरती जि'यां सेज चिट्टी बनी। कुतै बोल पैंछी दे सुनचन जि'यां, बाग देवी ने बीना दी ल्हाई तनी। कुसै रुक्खा 'रा बर्फ अप्पूं कदें जे हवा कन्नै बिंदक फंडोई गेई, तां पुंबली उसदी लगदी ऐ आखो, जटा शंभू दी जि'यां बंदोई गेई। धार चलदी नदी दी ऐ ठंडू ठरी, मौन धारी ऐ इ'यां गै होई गेई। अपर्णा तपस्या च लग्गी दी ही, दिक्खी शंकर जी गी जि'यां खड़ोई गेई। इक हवा दा फनाका ऐ आई गेआ, फुल्ल पाले दे रुक्खा 'रा झरना लगे। दिक्खी गौरी दे तप त्याग बलिदानें गी, नैन शंकर दे जि'यां न ब'रना लगे। लाली ऊषा दी धारें पछाई जि'यां, प्हाड़ चांदी दे भट्ठी पर तपना लगे। रुक्ख बैठे दे सारे न न्हाई धोई, सैंत ईश्वर गी जि'यां न जपना लगे। बानू द'ऊं कंगरें दे मझाटे चढ़ी, चोरी चोरी ऐ धारें गी दिखदा इ'यां। कामी न्हौंदी पनैसै कुसै नार दी, नगन जिंदू गी चोरी ऐ दिखदा जि'यां। धार प्हाड़ें दी गोदा च लगदी इ'यां, चक्क फुल्लें पे चुन्नी ऐ जि'यां लेई। लेइयै गोदा च लाडो कुड़ी गी जि'यां, अम्मा संकल्प देने गी बेदी बेही। दिखदे दिखदे स्याला ऐ मुक्कना लगा, पूरी अवधि करी प्राण नसदे जि'यां। प्हाड़ें धारें लगी ब्हार बांदी फिरन, घर उजड़े दे न बसदे जि'यां। सीत घटना लगा, पाले नस्सन लगे, जि'यां उद्दम गी दिक्खी दलीदर गेआ। कोरा धुप्पै दे सेकै नै नस्सन लगा, सच्च दिक्खी जि'यां छल छलीदर गेआ। दिन बसैंतै दे अश्कें भगीरथ बनी, रस्ता भागीरथी दा बनाना लगे। धार गंगा दी पतली बझोंदी जि'यां, गर्भ गंगा दा ब्रह्मा मिटाना लगे। प्हाड़ें धारें पलेसें च अगड़ी बधी, अपनी मंजल दी तोपा च पेदी जि'यां। जाल शिवजी दी जटें दा ऐ अश्कें घना, उत रस्ता गै भुल्लियै गेदी जि'यां। कुतै उच्चड़ी छाल लांदी बड़ी, तां बझोंदी ऐ जटें चा ऐ निकलन लगी। कुतै सप्पने खेढ पांदी नेही, जि'यां चलदी चलदी ऐ तिलकन लगी। भगीरथ दे पज्जें आई धरतिया, जि'यां सारी लुकाई गी तारन लगी। अपनी सुर्गै दी सारी तपस्या जि'यां धरती माता दी गोदा खलारन लगी। मंदाकिनी नांऽ छुड़ी सुर्ग गै, धरती भगीरथी नांऽ ऐ धारी लेआ। लैता संकल्प लोकें दे कल्याण दा, इस मनै बिच इ'यां बचारी लेआ। इस्सै गंगा दे कंढे हे आश्रम केई, जित्थै करदे तपस्या बवेकी रिशी। केई खोजां करदे बेही इक्कले हे, ते दुनिया पर करदे हे नेकी रिशी। कोई मौन बैठा हा केइयें ब'रें दा, तुपदा हा तत्थ केह् आत्मा ऐ। कोई लाई बैठा हा अंबर नजियां, सोचदा केह् चीज परमात्मा ऐ। कोई घोखदा की चला दी सृष्टि, जीवन दी लीला दी सारान केह्। मृत्यु सचाई जां जीवन सचाई, हिरखै दियां तंदां तारां न केह्। कोई आखदा प्रकृति ते पुरश गै, सृष्टि दा चक्कर चलांदे सदा। एह् रूप दूआ ऐ इस संस्कृति दा, इ'यै रूप अपना बटांदे सदा। परतक्ख प्रमाण किश मनदे हे, जिं'दे बोल लोकें च हे चारू बाक। केइयें ते अनुमान प्रमाण हा इक, कन्नै ओह् जोड़दे हे रिशियें दे बाक। कदें बैह्सें-बैह्सें च होई जंदे खेखन, तर्कें-बतर्कें दी चलदी ही लीह्। केई बारी तरकी-कुतर्की खुआंदे, जो संसारी ज्ञानै गी मनदे वसीह्। मते मनदे प्रकृति इश्ट देवी, ते नारी गी दिंदे हे दर्जा महान। किश आखदे हे एह् मलमूत भांडा, तप भंग करने ते कुदरत दा बान। किश जन्म अपना गै चेतै करियै, नारी गी गिनदे हे मूर्त महान। इस्सै दे रूपै दी करदे हे पूजा, इस्सै गी मनदे हे कलेवर च प्राण। धरती गी छोड़ी जो उड़दे हे अंबर, बश्कार पुट्ठे ओह् पौंदे सदा। ना तत्त धरती दे पल्लै हे पौंदे, ना कुतै अंबर दा लगदा पता। हर इक दी अपनी विचारें दी धारा, हर इक दा अपना तजर्बा ते खोज, हर इक दा रस्ता हा अपना कनारै, अपने नशाने ज्ञानै दी खोज। इं'दे च इक जमदग्नि बी हे, साक्षात क्रोधे दे अवतार हे। लप-लपे लोचन चा लोरे लपकदे, अपनी अड़ी दे गै शाहुकार हे। जुआनी दे हाड़ें गी टप्पी हे आदे, बुढ़ापा हा अंगें 'र होदा सुआर। मकर ध्वज नमस्कार हा आखी गेदा, सिर मूंह् हे उग्गे दे चांदी दे बाल। ऐसी अवस्था च माह्नू दे मत्थै केई बारी उगदी ऐ सैंसे दी बेल। किश विकृति इसी अकली दी मिथदे, किश इसी मनदे विधाता दा खेल। आश्रम रिशी दा हा इन्ना सुन्हाका, दिक्खियै ब्रह्मा गी औंदा विचार। तज्जियै सारे गै सुर्गी सुखै गी, धरती पे तुप्पां अमी ऐसा थाह्र। कुटिया ही बेशक्क बैकुंठ तीरथ, दिक्खियै मत्था नुआं बार-बार। गौ काम धेनू गलैनी च बज्झी, ते रेणुका जैसी देवी ही नार। आगै च पुत्तर हे सारे रिशी दे, रोमनबान, बहु, विश्वबहु, सुशेन। सारें शा निक्के परशुराम इं'दे, प्रीता दे बूह्टे दी खीरी ही देन। न्हाई धोइयै पत्नी सवेला सती गै, पूजा ते सुच्चे लेऔंदी सरोज। करी चौका भांडा ते संजें गी मांजी, गंगा चा पानी लेऔंदी ऐ रोज। रिशी गी पता हा जे गंगा दे कंढै गंधर्व जल खेढ करदे न आई। लो लग्गने पर चली जंदे सारे, नमीं गल्ल इक दिन दमाकै च आई। न्हाई धोइयै कुटिया च आई रेणुका ही, पूजा ते पानी पवित्तर लेई। औंदे चिरै दिक्खी उस देवियै गी, जागी ही बुद्धि बचित्तर नेही। लगे आखन, "एह् पानी नेईं ऐ पवित्तर, पूजा च इसी लाना में नेईं। इसी थाह्र बरतियै गंगा जलै दे, नरकै दा रस्ता बनाना में नेईं।" दिक्खन लगी रूप अपने पति दा, नैनें च लेदे हे लक्खां सुआल। लाशन नमें दा कि'यां मुंढ पेआ, हिरदै च उट्ठन लगे किश बुआल। ओह् सोचै मनै बिच जानियै कोई, में पाप अज्ज तक कीता ते नेईं। गंगा जलै गी छुड़ छप्पड़ै दा, पानी में चिक्कड़ आह्ला पीता ते नेईं। सैंसे दी बेली दी जड़ इन्नी लम्मी जे सौखी कुसै शा पटोंदी नेईं। एह्दे कंढै बूटी बसाह् दी कदें दिक्खी कुसै बी मठोंदी नेईं। कुटिया च बिंदक रेहा मौन छाया, पला दा एह् मौनै दा तूफान हा। क्रोधै दे अग्गें ही निर्बल सचाई, भरोए दा क्रोधै च अज्ञान हा। चुप्पी गी समझियै स्वीकार लक्खन, जमदग्गनी लावा बर्हाना लगे, जलना लगी फसल विश्वास दी, नगर निश्चय दे सब डगमगाना लगे। सचाई ते सैंसे दा संघर्ष छिड़ेआ, सैंसै सचाई गी घेरी लेआ। सच्चे दी सत्ता गी पाइयै घेरा, सच्चे दी सत्ता गी पाइयै घेरा, क्रोधै दे नागै डंगेरी लेआ। साथियो, एह् ही चौथी किस्त ते में तौली गै पंजमीं किस्त पेश करने दी कोशश करङ।